जहर जिंदगीया। अदा था हन अदा तो खे भी बचन में आबाद कदो असा तो रे उम्मीद खनी आया हूं तो ता असा के पांजो कयो अदा इंकार असा के भी कोने पर असा जो एकरो शर्त था अदा मके शक तो पए ही बई रईस गफार खान सा मिली पांजे लाए यार बिछाए रहया है। हां कुर्बान हाने इनन कमीनन जे मथा मुखे भी शक थी पयवा जेकर ये असा सा सच्चा हुजना ता असा सा हलन लाए हामी जरूर हानगा। ओ दा रब ना जे यार छा सोचो तई छा जे बारे में तू शादी कंदे अमो जी शादी कराइंदे लगाल तो यो तू छा तो चाहिए यार मां छा तो मुजी शादी करा जान चढ़ाए। फिलहाल त मां कमाल खान लाए सोचा पियो तो हो खेर सा घर अचे उन खां पोए उनन ظالم لائے سوچیندا سی تے انن جو چھا کرن گھرجے غلام یقین کری تے ہانے مکھے توواں ڈاڈو خوف تھن لگوا خوف ساجو خوف یوہی خوف تے تو کیڑمل مکھے مارے نہ وچے سوپ سیریل زہر زندگی تمام ایپیزوڈ ڈسو ہانے ایچ ڈی کوالٹی میں وزٹ کریو اساں جو یوٹیوب چینل سندھ ٹی وی ایچ ڈی ڈرامہ